तपस्या करतो। डोकरे री पल खुली और कह्यो, मांग भक्त, क्या चाहिए? के बाबजी, गरीब हूं। के ओ शंख ले जा, बजान मांग लेजे, थारे तो वेला एक पाड़ोसियां रा उजाला डबल। के आ तो गिरे हीज करो, भक्ति तो मैं करी न पाड़ोसी फोकट में ही वे। पण अब हम बजावां हीज कोनी। शंकर भगवान तथास्तु कर दियो के ले जा। वो घरे जान आपरी घराली ने कहने लागो, ए धरुंडे री माँ, ओ शिवजी शंख दियो है, बजान जे कीं मांग लियो तो पाड़ोसी हैंग करोड़पति उजाला, मैं जाऊं मजूरी करने वास्ते। वो गूदड़ों रे मांय छिपान गयो, शंख ने लुकान गयो। एक दिन घर में धान बीजो कोनी, अनाज नहीं हो, लुगाई देखियो रे भाई, ओ शंख कद काम आई। नहा धो, अगरबत्ती लगा और शंख बजान कह्यो, हे शंकर भगवान, म्हारे एक माळियो होणो जोईजे, पाड़ोसियों रे डबल। हे शंकर भगवान, म्हारे इतो गहणो जोईजे, पाड़ोसियों रे डबल। हे शंकर भगवान, म्हारे इता रुपया होणा जोईजे, पाड़ोसियों रे डबल। महीने भर ऊं घरालो आयो, देखियो आदमीड़ा तो हागे ही दिखे न गांव री रौनक चेंज हुयोड़ी कीकर दिखे, कठे लुगावड़ी शंख नी बजा दियो। घरे जान कह्यो, ए धरुंडे री माँ, ओ कांई करियो? कांई? कने पाड़ोसियों ने हैंगों ने करोड़पति कर दिया। के पछे भूखों मरती कांई करूं? के कोई बात नी। वो ही नहा धो, अगरबत्ती लगाई, शंख बजायो और पाड़ोसियों रे डबल वे। शंख बजान कह्यो, हे शंकर भगवान, म्हारी एक आंख फूट जो, पाड़ोसियों रे डबल वे। पाड़ोसी भीतों पकड़े जेड़ा। पछे कहे, हे शंकर भगवान, म्हारे घर रे आगे चार बेरा खुदजो, पाड़ोसियों रे घर रे आगे आठ-आठ कुआ, औंधा हुयोड़ा धमीड़ धमीड़ पड़े मोय। संत हुया तो क्या हुया, चौदिस फूली नी बास, हृदय बीज कपट रो फिर करे उगण री आस। तो महात्मा कई प्रकार हूं समझावे, नहीं तो पछे वा ऊंदरा आली वे। ऊंदरो दौड़ियोड़ो जावतो न हामी एक ऊंदरो मिलियो, के ऊंदर जी आज दौड़ो घणा, हा फूं योड़ा फुनियो में हा आयोड़ो, कांई बात है? के कह री बात है वो। काले कोई जंगल में शेर मार दियो, शक हैंग आपों रे माथे करे। ऊंदरो बैठो न हाथी आवतो। हाथी पूछ्यो, कुण है रे? ऊंदरो पूछ्यो, कुण है रे? हाथी बोलियो, मैं हाथी हूं सा। हाथी पाछो पूछ्यो, थे कुण हो? ऊंदरो के, हां तो मैं, थे हो जगह, पण मने दो चार निकाला निकल गया तो थाक। तो देखिए सज्जनों, दो मियां बीबी बैठा रेडियो हुणता। रेडियो में गाणो आयो, झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो। के उणे घरोधणी रे माथे में खाज हाली, खाज हाली न के जूं पकड़ीजगी। अब वो के इण जूं रो करां कांई, दोनों धणी लुगाई विचार करे। लुगाई बोली, आगले गाणे माथे राखो। आगलो गाणो आयो, मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। लुगाई के आगले गाणे माथे राखो। तीजो गाणो आयो, तेरी जुल्फों से जुदाई तो नहीं मांगी थी, कैद मांगी थी, रिहाई तो नहीं मांगी थी। वो पाछी जे घाल ली बालों में जूं, के आ आगी होणी नी चावे, जुदा नी होणी चावे। तो मेरे दोस्तों, कदी कदी मिर्ची बड़ा हिरकाणा पड़े, हलवो ही हलवो हकरो नी रहे। महाराज आज को नाम बतावे, मेरा जीमता कोनी, कठी जावता, वो कहता कि पहलो म्हारो नाम पूछे तो जीमूं। एक दिन कोई चौधरी रे पोने पड़गा। चौधरी के, बाबजी काले रसोई आपों रे घरे। के जीम तो लेऊं, पण म्हारे शर्त है, पहला नाम बतावे बिना नी जीमूं। चौधरी के, तो म्हारे ही शर्त है, मैं ही नाम बतावे बिना जीमाऊं नी। के ठीक है। महाराज ने बुलाया। महाराज के, पूछ हमें। चौधरी पूछियो, बाबजी नाम कांई है? महाराज के, म्हारो नाम है राम जपो। कांई केवे? म्हारो नाम है राम जपो, जिमावे तो जीमूं गप्पो। गप्पो कांई? हीरो। नी जिमावे तो गैल सपो। चौधरी के, महाराज हमें म्हारो ही नाम पूछो। के तू ही बता। चौधरी के, म्हारो नाम नेमो जाट, जीमे तो जीमाऊं घाट, नी जीमे तो कूटूं टाट और डंडो देखियो। तो देखो, राजस्थान एक ऐसे वीरों की धरती है, अवतारों की धरती है, भक्तों की धरती है। इनमें अच्छा अच्छा विद्वान साधु या अच्छा अच्छा है। अगर साधु और कवि नहीं होता तो आपां रो शास्त्र आज तक जिंदो नहीं रहतो। देराणी जेठाणी आपस में बातां करे। देराणी केवे जेठाणी ने, थारे देवर केड़ा भोळा है, मंगाऊं तो गाजरां, लावे जरदो। के तो लावे तो है, थारा जेठ किता भोळा, म्हारी बात सुण। एक दिन म्हारे नवी चूंदड़ी ओढ़ने न बाजार में जाऊं सब्जी लावने। मैं नवी चूंदड़ी देखी न के साइकिल माथे चढ़ियोड़ा कठे लार लार 20 रुगा। मैं सब्जी री दुकान में जान बैठी न के म्हारे हामी आन बैठा। काई दूर तो हामी हामी देखबो करिया, पछे खेंखारो कर, के बाई जी कठे रो, हेंदा हेंदा लागो। के रे हिडी काढ़िया, हात फेरा खान आई थारे लारे, न अजी बाई जी कठे रो, हेंदा हेंदा लागो, इता भोळा मर। एक कुम्हार हो, गधो खरीदियो, कठे हीरो लादगो, वो तो हमजतो कोनी हीरे में, उण गधिये रे गळे में पहरा दी। एक दिन वो गधियो लेन कोई बाणिये री दुकान आगू निकलियो, उण के बाणियो देख लियो। के रे, वो तो हमजे कोनी, हीरो 1.25 लाख रुपयों नो इणे गधे रे गळे में। सेठ दिन बदियो न गयो कुम्हार रे घरे। जान कह्यो, फलाण जी, हदूल जी घरे हो? के हाँ, कांई? के कांई, काले महाराज ने ज्योतिष बतायो, ए थारे कने गधाराम जी है जका म्हारे आगले जन्म में पिताजी हा, तो थे किते में लाया? के 500 में। थे 1000 रुपया ले लो, पण ए म्हारे पिताजी ने दे दो मने। अब कुम्हार देखियो, आपों ने 500 रुपया नफे रा मिले, दे दो, दे दियो। हेठ गधे ने घरे ला, हीरो काढ़न दिया तलड़, के वो भूं हो, भूं हो, भूं हो करतो कुम्हार रे घर दखिने। हेठ रे मेहमान आयोड़ा पांच सात एक। कुम्हार उणे गधे ने पाछो पकड़न लायो, के हेठों थारे भाई जी ने बांधो के नी है, भळे आयगा। के किणा भाई जी, अगोल। जणा के गरज वे जणा गधे ने ई बाप कहणो पड़े, आ केवावत हुई राजस्थान में। तो मेरे दोस्तों, संत कहे सगराम हाथ में हीरा आया, पड़ी नहीं पिछाण घाल गोपण में बाया। बावत बावत बाविया लारे बचियो एक, आया हीरां रा पारखी जद रोयो माथो टेक। रोयो माथो टेक, एड़ा में घणा घमाया। संत कहे सगराम हाथ में हीरा आया। हीरा माफिक ओ मानखो जन्म है। तुलसीदास जी कह्यो, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ ग्रंथ यूं गावा। आगे री कोई अच्छी कमाई करी जदो थने मानुष तन मिलियो है, इण मानुष तन रो लाभ उठा, आनंद उठा। मिनखा तन भाई बड़ो ही दुर्लभ है। नारद जी महाराज कृष्ण भगवान कने आया, आन कह्यो, कृष्ण भगवान, भगवान कृष्ण 16 कळाऊं अवतार, कृष्ण जैसा अवतार आज तक दुनिया में नहीं हुयो। जो विराट रूप महाभारत में अर्जुन ने बतायो, भगवान रामचंद्र जी आठ कळाऊं ईज हा और कृष्ण भगवान 16 कळाऊं अवतार, कृष्ण जैसा कोई अवतार संसार में नहीं हुआ। तो कृष्ण भगवान रे 1600 राणियां हुई। किती? 1600। नारद जी आया बीण बजावता बजावता, बोले, बावजी नारायण नारायण। बोले, बोलो ऋषिदेव, आप कीकर आणो हुयो? के केनो आणो हुयो है वो, रोज बीणो बजावतो फिरूं, कठे थारे 1600 राणियों है, कठे इण बीणे रो ही भलो कराओ। के कांई कहणो चावे तू? के इणे ऋषि मुनि हामी देखो कदरो फिरे बीणो बजावतो। तो के नारद, 1600 राणियों रो कह तू, जा, जिण महल में मैं नहीं हूं, वा राणी थारी। नारद जी जावे, जिण महल में जावे जठे ही कृष्ण, जावे जठे ही कृष्ण। आन पग पकड़िया, हे प्रभु, थारी लीला रो पार नहीं पायो। कांई केवे साधु, एक गुरु और चेला, कठे ब्याव शादी हुई गांव में, निवतो दियो गुरु चेला दोनों ने के भोजन आज उठे हीज करणो। चेलो तो बिचारो सीधो सादो हो, महाराज रा लखण फोरा। महाराज कीं गड़बड़ करी, अब महाराज ने ढोल बजा बजान कूटिया, ईं तो आवाज हुण ले कोई ढोल रे डाके माथे। चेले ने तो आछी तरह हूं जिमायो, पाछा आयगा स्थान माथे। महीने एक भर ऊं भळे कठे ही ढोल बाजतो। चेलो तो जीमियोड़ो हकरो। चेलो के, गुरुजी, ढोल बाजे कठे, जीमण बणियो। के चुप रे, केरा ढोल बाजे, कोई महाराज री इज्जत खराब करे ढोल बजा। तो देखो भाई, भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। भक्ति करणे रो रस्तो अलग है। केवे, साधु शब्दां परखिए बिखो पड़्यां गिरनार, सूरा जब ही परखिए रण बाजे तलवार। साधु नाम एक साधना का है, जो साधना करता वही साधु है। ओ भक्ति रो आंटो किने किने लागो? गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया भगवा बाना। माँ तो मैनावती जैसी और सब मैया, भाई तो भरत जैसा और सब भैया, गुरु तो गोरखनाथ जैसा और सब गुरु भैया। तो ये महात्मा के दृष्टांत हैं, शास्त्रिक लेख है, अपना वेदांत कहता है। गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया भगवा बाना। अरे गुरु मेल जिनां ने भेजिया, डोढी पर अलख जगाना। भोजन 36 प्रकार के, तज भिक्षा के फल खाना। जब शोर मचा रणवास में, नहीं देखा पीछे मुड़ के। राणियां रोवती री, लेकिन छोड़ घर बार और निकल गयो। बन बीच भरतरी भूप ने तक मारा एक निशाना, सज गया मोखा जोग का, गोरख रा हो गया आणा। तुम मुआ मृग को जिंदा करो, नहीं धर दो भगवा बाना। जब किया सजीवण मृग को, शिष बणे परीक्षा करके। अरे भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे करके। आपां एक कुम्हार रे घरे हांडी लावणे वास्ते जावां, जिने किता ठोला देवां, देखो आ काची है पाकी है। तो भगवान भी भक्त की परीक्षा लेता है पहले, ताई तपाई और बाद में न्याल करे, ये होरे हाथ नहीं न्याल करे। विष भर भर प्याला भेजिया, वो पी गई मीरा बाई। आज मीरा का नाम पूरी दुनिया में श्रेष्ठ है। मीरा जन्मी मेड़ते परणाई चितौड़, राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। सकल सृष्टि सिरमौड़, जगत में सारा जाणी। अरे आगे हुई अनेक फेर बायां ने राणी। बायां और राणियां तो भले ही घणी हुई, मीराबाई क्यों कहवे? ज्यांरी तो सगराम कहे, ठीक जगह नहीं ठौड़। अरे मीरा जन्मी मेड़ते जिने परणा दी चितौड़। विष भर भर प्याला भेजिया, वो पी गई मीरा बाई। सूली पर सेज बिछाई ने सर्पन की माळ पहराई। ज्यां संग खेले सांवरो मीरा के महलां माई। राणो जी दौड़िया मारण ने, ले हाथ खड़ग यूं रड़के। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। कुआ में शेख फरीद ने, एक कोई महाराज हो, कुए रे मांय सांकळां ऊंधो लटक्योड़ो। शेख फरीद ने पूछियो, शेख फरीद बोले, रे भाई, यूं क्यों लटकियो है? के भगवान मिलिया, तपस्या है। तो शेख फरीद ने मालूम नहीं ही, कांकड़ रे मांय कोई सिणियो उगोड़ो हो, उणी जड़ां खोद और सिणिये रो बणा रस्सी और कुए रे मांय लटक गो। भगवान देख रो तो सूको नी न पड़ियो नी मांय। कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, अरे कौवा चुन चुन खावजो म्हारे हाडां ऊपर मांसा, म्हारा दोई नैण मत खावजो, मने हरि मिलन की आशा। जब ऊंधा लटक्या कूप में, वो होई आसरे हर के। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। भगवान को आना पड़ा। भक्ति के बस भगवान है, कोई देखो भक्ति करके। भक्ति करके तो देखो भगवान कैसे आता है। कहते हैं कि भगवान आता ही नहीं, तो द्रौपदी की तरह कोई बुलाता ही नहीं। कहते हैं कि भगवान खाता ही नहीं, तो कर्मा जैसा कोई खिलाता ही नहीं। प्रेम बिना नहीं रीझे भगवान। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ, चाहे कर ले गंगा में स्नान, प्रेम बिना नहीं रीझे भगवान। प्रेम नहीं है तो कुछ नहीं है। भगवान के प्रति तो प्रेम रखना ही होगा आपको। फिर केवे, सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बल्ख बुखारा। बल्ख बुखारे का बादशाह था सुल्तान, जिणी बांदी सेज रे माथे झाड़ू लगावणे वास्ते गई। देखियो बादशाह री सेज, आपां बैठन देखां कियां है। बैठी न के टप नींद आई, जिते बादशाह रो आणो हुओ। बादशाह बोले, म्हारी सेज माथे और बांदी? पकड़ हाथ, 10-15 हड़पट मारिया, वा बांदी हंस रही है, चामड़ी आयगी लारे तो ही हंसे। बादशाह बोले, छोरी, चामड़ो आयगो लारे न तू हंसे, बता कांई बात? बोले, कुछ नहीं। के नहीं बता। के बादशाह, मैं थारी इण सेज रे माथे 2 मिनट सोई, जिने म्हारे 20 कोरडा पड़िया। थूं थारी जिंदगी बिता दी इण सेज रे माथे, थारूं ही कोई मोटो वेला, थारे किता कोरडा पड़िया, आ ध्यान कर। उण दिन बादशाह ने ज्ञान हो गयो, राजपाट छोड़ के निकल गया। सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बलख बुखारा। अरे वो रथां पालकियां चालता, पैरां में हो गया छाला। जिने 5 टका पोशाक थी, तन ओढ़े गूदड़ भारा। वो पड़ा रहा उजाड़ में, नहीं खाया ओदर भर के। अरे लिखनी रा मारग और है, लगी चोट काळजे। फेर केवे, बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहे सब मुआ। अरे नखशिख कछु बिगड़ा नहीं, बाजिंद को इचरज हुआ। बाजिंद री बरात जावती ऊंट रे माथे, रस्ते में ऊंट खत्म हो गो। कई केवे मरगो, मरगो, मरगो। बाजिंद के मरियो कांई इनो? हाथ, कान, पैर, पूंछ सब है। बोले पड़ने वाली चीज थी, उड़ गए निशानी सुआ। इणी मांऊं आत्मा निकळ गई। बाजिंद ने ज्ञान हो गयो कि इतो मोटो जानवर है, इने मरतां ही कीं टाइम नी लागो, तो आपों ने मरतां कांई टाइम लागी। फिर बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहे सो मुआ। अरे नखशिख कछु बिगड़ा नहीं, बाजिंद को इचरज हुआ। पड़ने वाली चीज थी, उड़ गए निशानी सुआ। अरे वो करी तपस्या जोर के, मौत काल से डर के, भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। फिर पीपो जी जळ में कूद पड़्या, कैसी रखी दृढ़ताई। अरे नथन पाळा जीतिया, मरथू री बाजी लगाई। बखना अब तू चेत जा, धिन धिन हो कविताई। बिन चेत्या भूंडी होई रे, कछु जाना सुकृत करके। आए हो तो कुछ अच्छी कमाई करके जाओ। तुलसी उत्तम प्रगति को, तुलसी उत्तम प्रगति को, क्या करत कुसंग। चंदन विष व्यापे नहीं, लिपटे रहती भुजंग। तुलसीदास जी केवे, जिनी प्रगति उत्तम वे, वो चाहे किती कुसंगत में जावे। तुलसी उत्तम प्रगति को, क्या करत कुसंग। अरे चंदन विष व्यापे नहीं, लिपटे रहत भुजंग। तो देखिए दोस्तों, कर कुसंग चाहत कुशल, कर कुसंग चाहत कुशल, तुलसी ये अफसोस। महिमा घटी सागर तणी, रावण बसे पड़ोस। आदमी कुसंगति करन आपरो भलो चावे तो कदे ही नहीं वे। तुलसीदास जी केड़ा साधु हा, गांव में गया तपस्या करन, जणा के तुलसी आयो, तुलसी आयो, गांव रा तो वो आगे नाम ही लेवे। तुलसीदास जी केवे, तुलसी कबू न जाविए जन्म भोम के माई, गुण अवगुण जाने नहीं, धरे पाछला नाम। गुणां री तो ठा कोनी के तुलसी आयो। जद तुलसीदास जी केवे, तुलसी तुलसी क्या करे, तुलसी बन के घास, पहले कहता तुलसिया, अब बन गए तुलसीदास। दो देराणी जेठाणियां आपस में बातां करे। देराणी केवे जेठाणी ने, थारे देवर केड़ा भोळा है, मंगाऊं तो गाजरां, लावे जरदो। के तो लावे तो है, थारा जेठ किता भोळा, मारी बात है। एक दिन मारे नवी चूंदड़ी ओढ़ने बाजार में जाऊं सब्जी लावने। मैं नवी चूंदड़ी देखी न के साइकिल माथे चढ़ियोड़ा कठे लार लार 20 रुपया। मैं सब्जी री दुकान में जान बैठी न के मारे हामी आन बैठा। काई दूर तो हामी हामी देखबो करिया, पछे खेंकारो कर, के बाई जी कठे रो, हेंदा हेंदा लागो। के रे हिडी काढ़िया, हात फेरा खान आई थारे लारे न अजी बाई जी कठे रो, हेंदा हेंदा लागो, इता भोळा मरे। चौधरी हळ बावतो न खनूं एक डाडी निकळियो। कह्यो रे भाई ओ मारग कठे जाई? के जावतो थूं दीखे, मारग तो अठे रो अठे रे। महाराज उपदेश देता के भाई बैंगण री सब्जी मत खाणा। एक मालण बैठी हामी, देखियो महाराज ने देखो तो सरी, ए बैंगण खावे के नी खावे। मालण कह्यो, महाराज, काले रसोई म्हारे घरे। के अच्छा बच्चा। मालण बैंगणी सब्जी बणाई, 4-4 आंगळ ऊपर तेल रो कड़ाव दे परी न तरीदार। महाराज ने कह्यो, बाबजी, और सब्जी कीं हाथ आई कोनी। वो उगाड़ो करियोड़ो कढ़ाई लियो जको आ सब्जी दी के महाराज ने, के चेलों रे तो आ चल जाई रींगणा, थारे चटणी बांट देऊं। महाराज उण सब्जियों में देख्यो, लाळां पड़णी हरू गी। के बच्चा, कीं कोनी, कापी री सोगन है, तरी तरी आणे दो। अब तरी घाले जणा मोंय कापी आवे। के महाराज, कापी आवे? के यूं भाव रुड़ती गुड़ती एकाधी आ जा तो कीं कोनी, आवण दो, भाव प्रेम री है। जणा कह्यो, आप बाबोजी बैंगण खावे न चेलों ने प्रमोद बतावे। एक गुरु और चेला कठे ब्याव शादी हुई गांव में, निवतो दियो गुरु चेलों ने दोनों ने के भोजन आज उठे हीज करणो। चेलो तो बिचारो सीधो सादो हो, महाराज रा लखण फोरा। महाराज कीं गड़बड़ करी, अब महाराज ने ढोल बजा बजा न कूटिया, ईं तो आवाज हुण ले कोई ढोल रे डाके माथे। चेले ने तो आछी तरह हूं जिमायो, पाछा आयग्या स्थान माथे। महीने एक बार भळे कठे ढोल बाजतो। चेलो तो जीमियोड़ो हकरो। चेलो के, गुरुजी, ढोल बाजे, कठे जीमण बणियो। के चुप रे, के ना ढोल बाजे, कोई महाराज री इज्जत खराब करे ढोल बजा। ऊंदरो दौड़ियोड़ो जावतो, हामी एक ऊंदरो मिलियो। के ऊंदर जी, आज दौड़ो घणा, हा फूं योड़ा, फुनियो में हा आयोड़ो, कांई बात है? के कैं री बात है वो? काले कोई जंगल में शेर मार दियो, शक हैंग आपों रे माथे करे। ऊंदरो बैठो न हाथी आवतो। हाथी पूछ्यो, कुण है रे? ऊंदरो पूछ्यो, कुण है रे? हाथी बोलियो, मैं हाथी हूं सा। हाथी पाछो पूछ्यो, थे कुण हो? ऊंदरो के, हां तो मैं, थे हो जका ई, पण मने दो चार निकाळा निकळग्या तो थाक। महाराज आज को नाम बतावे बिना जीमता कोनी, कठी जावता। वो कहता कि पहले म्हारो नाम पूछे तो जीमूं। एक दिन कोई चौधरी रे पोने पड़ग्या। चौधरी के, बाबजी, काले रसोई आपों रे घरे। के जीम तो लेऊं, पण म्हारे शर्त है, पहला नाम बतावे बिना नी जीमूं। चौधरी के, तो म्हारे ही शर्त है, मैं ही नाम बतावे बिना जीमाऊं नी। के ठीक है। महाराज ने बुलाया। महाराज के, पूछ हमें। चौधरी पूछियो, बाबजी, नाम कांई है? महाराज के, म्हारो नाम है राम जपो। कांई केवे? म्हारो नाम है राम जपो, जिमावे तो जीमूं गप्पो। गप्पो कांई? हीरो। नी जिमावे तो गैल सपो। चौधरी के, महाराज, हमें म्हारो ही नाम पूछो। के तू ही बता। चौधरी के, म्हारो नाम नेमो जाट, जीमे तो जिमाऊं घाट, नी जीमे तो कूटूं टाट और डंडो देखियो। महाराज जावे ने बोले, बाबजी, आज कांई तिथि हुई? के तीज न तेरस भेळी होगी। काले? के अमावस न पूनूं। पीरूं के मने मने पूछो, लारला बामण मरग्या कांई, काले आवे ने पीरूं वाळो बता दे। एक कुम्हार हो, गधो खरीदियो, कठे हीरो लादगो। वो तो हमजतो कोनी हीरे में, उण गधिये रे गळे में पहरा दियो। एक दिन वो गधियो लेन कोई बाणिये री दुकान आगू निकलियो, उण के बाणियो देख लियो। के रे, वो तो हमजे कोनी नी, हीरो 1.25 लाख रुपयों नो इणे गधे रे गळे में। सेठ दिन बदियो न गयो कुम्हार रे घरे। जान कह्यो, फलाण जी, हदूल जी घरे हो? के हां, कांई? के कांई, काले महाराज ने ज्योतिष बतायो, ए थारे कने गदाराम जी है जका म्हारे आगले जन्म में पिताजी हा, तो थे किते में लाया? के 500 में। थे 1000 रुपया ले लो, पण ए म्हारे पिताजी ने दे दो मने। अब कुम्हार देख्यो, आपों ने 500 रुपया नफे रा मिले, दे दो, दे दियो। हेठ गधे ने घरे ला, हीरो काढ़ न दिया तलड़, के वो भूं हो, भूं हो, भूं हो करतो कुम्हार रे घर दकिने। हेठ रे मेहमान आयोड़ा पांच सात एक। कुम्हार उणे गधे ने पाछो पकड़न लायो, के हेठों, थारे भाई जी ने बांधो के नी है, भळे आयग्या। के किणा भाई जी? अगोर जावे। कोई हेठ मरगो, धर्मराज जी रे द्वारे गया ने कह्यो, हेठों, हुरग में जाणा चाहो कि नुरग में? हेठ के सा, हरग नरग तो कुण देख्या, दो प्यों री मजूरी वे उठे मेल दो। देखिए सज्जनों, एक भाई हो, होटल माथे दूध पीवणे गियो। होटल वाळे ने जान के, भाई साहब, पाव दूध रा कांई लो? के रिपियो। रिपिये में मीठो दो के फीको? के रिपिये में तो मीठो ही दां पछे। अब वो दूध दियो पाव, वो तो छड़ड़ देती रो पीगो। पी दूध न रवाने होगो। होटल वाळो के, ओ भाई साहब, रिपियो दो। के कैरो दां? कोल तो मीठे रो, थूं फीको दियो। के ऊपरूं खा ले शक्कर, पण रिपियो देणो पड़ी। वो लपे के शक्कर खान हड़क माथे लुटणो हरू हुगो। होटल आळो देख्यो, बेटी, दूध रे मोय कोई गिलोरी मरियोड़ी है, एक बात कोई, इणो पेट दुखे। मरगो तो पुलिस आळा पकड़ ले। 50 किलो रो भगोलो भरियोड़ो दे नाळी रे मोय। पाखती दुकान आळे ने पूछ्यो, थे दूध किण कनूं लियो? के थे लियो उठूं, मैं लियो। देख, थारो बाप यूं लुटे, मरगो थूं ही जाई जेल में। वो ही 50 किलो रो भगोलो दे नाळी में। वो दो एक मिनट उठ्यो, आहा! कांई हुयो? के वे बळे कांई शक्कर रळावता पछे ऊपरूं खाई। के रे बेटी रा बाप, 1 कुंटल दूध रो सत्यानाश कर दियो ने शक्कर रळावता। के बाबजी भणिया पढ़िया केड़ा हो, बायां रा ब्याव कराणा है। के कोई तो अठे पढ़े, हूँ काशी जी कोकला शास्त्र पढ़न आयो हूँ। तो कहे जणा देखो टीपणो। अब महाराज अंगूठा छाप टीपणो बारे काढ़ियो। काढ़ बोले, जजमान, चैत में चंवरी, फागण में फेरा, देख टीपणा मेरा। चैत में चंवरी न फागण में फेरा। घरोधणी के महाराज 12 महीनों री मेल दी। के 12 महीने लाड कोड नी वे जिते ब्याव केने हकरी है। के हमारे बातों में की कोनी हुई, हकरा लाओ महाराज। महाराज देख्यो, आपों हकरा लाओ, जणा आपों ने कुण पूछी? एक गांव में गया चार भाई, पूछ्यो, रे भाई पणियोड़ा हो? के नी सा, म्हारी माँ जाए जरा ऊबा। तो के किनी पणीज तो ही देख्या? के छांटी नी लागोड़ी। तो के म्हारे हाथे हालो, रोटा घणा ही जिमाऊं, घी घणो ही खाड़ूं। के म्हे धड़ी धकेल हों, एक एक धड़ी खावों। वो के म्हारे बा भली 10-10 धड़ी जीमजो, चारों ने लिया। अब बेटी रे बाप ने पाटियों पढ़ावणो घणो कोड, घी हलो लान मेल दियो। वे चारूं ही आया। महाराज जका थोड़ा घणा जाणता वे तो जोनों रे हंबेले घी परा, और वोने कह्यो चारों ने, थे चंवरी मांड दीजो। वे चारूं बापड़ा कदी चंवरी घड़ियोड़ी देखी नी, कदी मंडियोड़ी देखी नी। एक बोलियो, चंवरी गोल गट वे। दूजोड़ो बोलियो, गोल गट तो चंगरो घेरो हो जा। एक बोलियो, चंवरी रे तीन खुणा वे। के तीन खुणा ही को वे। तीजोड़ो बोलियो, मने ठा है, चंवरी रे तो पांच खुणा वे। के रे बेटी रा बाप, पांच खुणा चंवरी रे वे? चौथोड़ो के मने ठा है, हमार देखो चंवरी मांडूं। मोय जान कह्यो घर में, बाई थोड़ो कई न पावड़ो दीजो। लुगाई देख्यो कोई उबड़ खाबड़ जमीन है जो हावळ करी, सीधी करन चंवरी मांडी। चारूं भाई खोळा टांकन है होड़ा, है होड़ा, ढूका आंगणे रे बीचे ताळे खाडो खोद दियो। महाराज आया ने कह्यो, चंवरी मांड दी? के हो, कणा अगली त्यार पड़ी। के आ केड़ी चंवरी है? के बींद बींदणी ने मोय बाण ऊपर धूड़ो हिरका दे, फेरा ही नी उधड़े। अरे मुर्दों मरतंग री विधि कर दी। महाराज पाछी ढक ढुकान ओंटा टूटा खुणों री चंवरी मांडी। अब घरोधणी ने कोड ज्यादा पाटियों पढ़ावणो। महाराज ने पाटी एक ही याद नी, हुतार रे घरे घड़तो ही देखी नी। महाराज कह्यो, कुम्हार रो उठूं जाओ जो बर्तन लियाओ। आधो तो होमो न आधो चोर हो। ई जियो घी जाई कठूं। तो देखो सज्जनों, करम ईणा जो काचा करवा मिलिया, एक एक गोडे नीचे देन मेल बैगा। अब पहलो महाराज केवे, चमचो लियो घी रो न, कारीगर पाटी घड़ी न अधबिच राख्यो छेकलो। अणपढ़ियां रा ब्याव नी देख्या वे तो आज देख लो, प्रताप धंतरी होम स्वा, बर किन्या चिरंजी रो ई दिखे ध्रुव तारो। दूजोड़ा महाराज केवे, मंगल देव तोयंग माधु तन मन खतरी, इम किताक दिन धकसी, प्रताप धंतरी होम स्वाहा। के बेटी रा बाप, पौल री पाटियों किताक दिन चलाओ? तीजोड़ो के विस्पत देव तोयंग माधु धके जितनी धकाओ, प्रताप धंतरी होम स्वाहा। के कोई अवड़ो दे जिन बंद कर दे, वे जिते वेंडो। चौथोड़ा महाराज के मंगल देव तोयंग माधु तन मन खतरी, करो ताकीदी घी निट जासी, प्रताप धंतरी होम स्वाहा। के चार चार चमचा बे चोर हो गई। अब महाराज घी चोरनो हरू करियो न के हामी नाइण बैठी। तो पंखेरू में कागलो न मोनखे में नाई, जळ मोंयलो काचबो है तीनूं धर्म भाई, तीनूं एक बराबर वे। नाइण बोलिए, बायां अठी आवो, बंदड़ी रा गीत गावों। नाइण मुंडे रे हाथ लगा पोकळणी पाई ली है जूं कर मुंडो न हरू हुई। बंदड़ी रा दादा काको घी चोरे जी घी चोरे। बामण देख्यो हो बेटी नाइण की ठा पड़ गई। अब महाराज के आधो तेरो आधो मेरो, ले ले बंदड़ी चौथो फेरो, प्रताप धंतरी होम स्वाहा, बर किन्या चिरंजी रो। रांडा धकाए क्यों करे, सुबह आधो आधो कर ले। तो केवे एरियो मेरियो बाई रे लारे डीरो फेरियो, प्रताप धंतरी होम स्वाहा, बींद मरो बींदणी मरो, बामण नो टको तैयार करो। एक भाई कोई महाराज हुआ, प्रवचन करता उठ जान के, महाराज मने बताओ, गुरु कैसा होना चाहिए? महाराज के भाई बताऊं कांई, थूं ही हमज जा। के नी, हटके बताओ। कह्यो, जणा आज रो आज सुगरो होणो जोईजे भाई। वो गयो तो औंधा ऊंदर हुळिया धोन, जेड़ा गुरु जेड़ा ही जजमान। औंधा ऊंदरों ने हुळियोड़ो धोन हाथ आवे, तो जेड़ा गुरु है जेड़ा जजमान आगे तैयार मिले। आगे कोई महाराज तुरत रा भगवा रंगियोड़ा, तुरतपुरी नांव, तुरतपुरी। चौधरी जान कह्यो, बापजी, हुगरो हुणो है। के भगवा लिया के वास्ते, तैयार बैठो। लेवो कोई? 5.5 रुपया। घरे जा, बढ़िया आंगणे रे मांय चौको लगा दीजे, मैं आऊं थने गुरु शब्द हुणा दे। वो घरे जान आपरी घरआळी ने जान कह्यो, ए धरुंडे री माँ, महाराज आई, आज मने गुरु मंत्र हुणाई, हुगरो करी, चौको लगा दे। तो लुगाई बिचारी चौको लगायोड़ी नी, कदी जाणे नी, लंबूतरो चौको लगायो, वो मरियोड़े ने हणे नी उण दाई। महाराज रे कपड़ा पहरने सफेद जक आया, महाराज उण चौके हूं अठीने बैठा, चौधरी इण पाड़े बैठो ने बीचे चौको। महाराज चौधरी ने कहे, हुगरो हुणो? के हाँ। के जणा मैं कहूं ज्यूं कहणो। चौधरी देख्यो, महाराज कहे ज्यूं को। के मैं कहूं ज्यूं कहणो। इम काई करे, इम काई करे, थारो दिमाग खराब? के थारो दिमाग खराब। शब्द नी लेणो, शब्द नी लेणो, इम कर दोनों बात यां आईगा। अब महाराज तो तणीजे चौके हूं आगा के गाबा खराब जाए, और चौधरी देखे चौके माथे लायो बिना हुगरो नी हूं। घंटोक तो हेंठा रिया महाराज, आखिर में जाट रो शरीर धायोड़ो हो पछे, देख गोडो छाती माथे थिरन अड़ देती रहा, महाराज ने लिया चौके माथे। महाराज देखे मार दी बिटोत। महाराज के भाई हम छुट्टम छुट्टा। चौधरी के छुट्टम छुट्टा। ये तो बेटो बोलियो, काका मारे ही हुगरो हुणो। के हाँ, हाँ। ओ मोड मारू ही दोरो करडो आयो चौके माथे, थारू मरियो ही नी आवेला। भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। भक्ति करणे रो रस्तो अलग है। केवे, साधु शब्दां परखिए बिखो पड़्यां घर नार, सूरा जब ही परखिए रण बाजे तलवार। साधु नाम एक साधना का है, जो साधना करता वही साधु है। ओ भक्ति रो आंटो किने किने लागो? गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया भगवा बाना। माँ तो मैनावती जैसी और सब मैया, भाई तो भरत जैसा और सब भैया। गुरु तो गोरखनाथ जैसा और सब गुरु भैया। तो ये महात्मा के दृष्टांत हैं, शास्त्रिक लेख है, अपना वेदांत कहता है। गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया भगवा बाना। अरे गुरु मेल जिन्हां ने भेजिया डोढी पर अलख जगाना। भोजन 36 प्रकार के तज भिक्षा के फल खाना। जब शोर मचा रणवास में नहीं देखा पीछे मुड़ के। राणियां रोवती री, लेकिन छोड़ घर बार और निकल गयो। बन बीच भरतरी भूप ने तक मारा एक निशाना। सज गया मोखा जोग का गोरख रा हो गया आणा। तुम मुआ मृग को जिंदा करो नहीं धर दो भगवा बाना। जब किया सजीवण मृग को शिष बणे परीक्षा करके। अरे भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे करके। आपां एक कुम्हार रे घरे हांडी लावणे वास्ते जावां, जिने किता ठोला देवां, देखो आ काची है पाकी है। तो भगवान भी भक्त की परीक्षा लेता है पहले। ताई तपाई और बाद में न्याल करे, ये होरे हाथ नहीं न्याल करे। विष भर भर प्याला भेजिया, वो पी गई मीरा बाई। आज मीरा का नाम पूरी दुनिया में श्रेष्ठ है। मीरा जन्मी मेड़ते परणाई चितौड़, राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। सकल सृष्टि सिरमौड़, जगत में सारा जाणी। अरे आगे हुई अनेक फेर बायां ने राणी। बायां और राणियां तो भले ही घणी हुई, मीराबाई क्यों कहवे? ज्यांरी तो सगराम कहे, ठीक जगह नहीं ठौड़। अरे मीरा जन्मी मेड़ते जिने परणा दी चितौड़। विष भर भर प्याला भेजिया, वो पी गई मीरा बाई। सूली पर सेज बिछाई ने सर्पन की माळ पहराई। ज्यां संग खेले सांवरो मीरा के महलां माई। राणो जी दौड़िया मारण ने ले हाथ खड़ग यूं रड़के। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। कुआ में शेख फरीद ने, एक कोई महाराज हो, कुएं रे मांय सांकळां ऊंधो लटक्योड़ो। शेख फरीद ने पूछियो, शेख फरीद बोले, रे भाई, यूं क्यों लटकियो है? के भगवान मिलिया, तपस्या है। तो शेख फरीद ने मालूम नहीं ही, कांकड़ रे मांय कोई सिणियो उगोड़ो हो, उणी जड़ां खोद और सिणिये रो बणा रस्सी और कुए रे मोय लटक गो। भगवान देख रो तो सूको नी न पड़ियो नी मोय। कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, अरे कौवा चुन चुन खावजो मारे हाडां ऊपर मांसा, मारा दोई नैण मत खावजो, मने हरि मिलन की आशा। जब ऊंधा लटक्या कूप में, वो होई आसरे हर के, अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। भगवान को आना पड़ा, भक्ति के बस भगवान है, कोई देखो भक्ति करके। भक्ति करके तो देखो भगवान कैसे आता है। कहते हैं कि भगवान आता ही नहीं, तो द्रौपदी की तरह कोई बुलाता ही नहीं। कहते हैं कि भगवान खाता ही नहीं, तो कर्मा जैसा कोई खिलाता ही नहीं। प्रेम बिना नहीं रीझे भगवान। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ, चाहे कर ले गंगा में सिनान, प्रेम बिना नहीं रीझे भगवान। प्रेम नहीं है तो कुछ नहीं है। भगवान के प्रति तो प्रेम रखना ही होगा आपको। फिर केवे, सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बल्ख बुखारा। बल्ख बुखारे का बादशाह था सुल्तान, जिनी बांदी सेज रे माथे झाड़ू लगावणे वास्ते गई। देखियो बादशाह री सेज, आपां बैठन देखां कियां है। बैठी न के टप नींद आई, जिते बादशाह रो आणो हुगो। बादशाह बोले, मारी सेज माथे और बांदी? पकड़ हाथ, 10-15 हड़पट मारिया, वा बांदी हंस रही है, चामड़ी आयगी लारे तो ही हंसे। बादशाह बोले, छोरी, चामड़ो आयगो लारे न तू हंसे, बता काई बात? बोले, कुछ नहीं। के नहीं बता। के बादशाह, मैं थारी इण सेज रे माथे 2 मिनट सोई, जिने मारे 20 कोरडा पड़िया। तू थारी जिंदगी बिता दी इण सेज रे माथे, थारो ही कोई मोटो वेला, थारे किता कोरडा पड़ी, आ ध्यान कर। उण दिन ऊ बादशाह ने ज्ञान हो गयो, राजपाट छोड़ के निकल गया। सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बल्ख बुखारा। अरे वो रथां पालकियां चालता, पैरां में हो गया छाला। जिने 5 टका पोशाक थी, तन ओढ़े गूदड़ भारा। वो पड़ा रहा उजाड़ में, नहीं खाया ओदर भर के। अरे लिगनी रा मार्ग और है, लगी चोट काळजे। फेर केवे, बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहे सब मुआ। अरे नक्षत्र कछु बिगड़ा नहीं, बाजिंद को इचरज हुआ। बाजिंद री बरात जावती ऊंट रे माथे, रस्ते में ऊंट खत्म हुगो। कई केवे मरगो, मरगो, मरगो। बाजिंद के मरियो काई इनो? हाथ, कान, पैर, पूंछ सब है। बोले, पड़ने वाली चीज थी, उड़ गए निशानी सुआ। इणी मांऊं आत्मा निकल गई। बाजिंद ने ज्ञान हो गयो कि इतो मोटो जानवर है, इने मरता ही कीं टाइम नी लागो, तो आपों ने मरता काई टाइम लागी। फिर बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहे सो मुआ। अरे नक्षत्र कछु बिगड़ा नहीं, बाजिंद को इचरज हुआ। पड़ने वाली चीज थी, उड़ गए निशानी सुआ। अरे वो करी तपस्या जोर के, मौत काल से डर के, भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। फिर पीपो जी जल में कूद पड़्या, कैसी रखी दृढ़ताई। अरे नथन पाळा जीतिया, मरथू री बाजी लगाई। बखना अब तू चेत जा, धिन धिन हो कविताई। बिन चेत्या भूंडी होई रे, कछु जाणा सुकृत करके। आए हो तो कुछ अच्छी कमाई करके जाओ। तुलसी उत्तम प्रगति को, तुलसी उत्तम प्रगति को, क्या करत कुसंग। चंदन विष व्यापे नहीं, लिपटे रहती भुजंग। तुलसीदास जी केवे, जिनी प्रगति उत्तम वे, वो चाहे किती कुसंगत में जावे। तुलसी उत्तम प्रगति को, क्या करत कुसंग। अरे चंदन विष व्यापे नहीं, लिपटे रहत भुजंग। तो देखिए दोस्तों, कर कुसंग चाहत कुशल, कर कुसंग चाहत कुशल, तुलसी ये अफसोस। महिमा घटी सागर तणी, रावण बसे पड़ोस। आदमी कुसंगति करन आपरो भलो चावे तो कदे ही नहीं वे। तुलसीदास जी केड़ा साधु हा, गांव में गया तपस्या करने के तुलसी आयो, तुलसी आयो, गांव रा तो वो आगे नाम ही लेवे। तुलसीदास जी केवे, तुलसी कबू न जाविये जन्म भोम के माई, गुण अवगुण जाने नहीं धरे पाछला नाम। गुणां री तो ठा कोनी के तुलसी आयो। जद तुलसीदास जी केवे, तुलसी तुलसी क्या करे, तुलसी बन के घास, पहले कहता तुलसिया, अब बन गए तुलसीदास। बोले रे भाई, सत्संग करने हूँ एक काम वे।